त तूफान ईंदा रहन था, दरियानि में बेड़ियूं बुॾंदियूं रहन थियूं। ज़मीननि ते तूफान ईंदा रहन था। आए न ये गल हकीकत है। ज़मीननि ते तूफान ईंदा रहन था। दुनिया में ॿ शयूं ॾाढियूं अहम आहिनि। कहिड़ियूं? हिकिड़ो हुसन, ॿियो दौलत। महबूब हमेशह हुसन ते नाज़ कंदो आहे। जेको माण्हू जंहिंखे पाण सिंधी में चवंदो पछिटायो, उन वटि जॾहिं घणो पैसो अची वेंदो आहे त उहो वरी उन ते नाज़ कंदो आहे। पर ईअं न आहे। हुसन कुझु ॾियण जो महिमान आहे, दौलत बि कुझु ॾियण जी महिमान आहे। का ख़बर कोन्हे कहिड़े टाइम हुसन ख़तमु थी वेंदो। ऐं महबूब खे घुरिजे त उहो हुसन ते नाज़ न करे। ज़मीननि ते तूफान ईंदा रहन था, दरियानि में बेड़ियूं बुॾंदियूं रहन थियूं। वणनि खे बि पंछी छॾींदा रहन था, घरनि मां बि माण्हू लॾींदा रहन। फिरी पोइ बि जीवन हलंदो रहे थो। जीवन हलंदो रहे थो। तो जे विसारियो सुहिणा, इहा का ढोलिया नई ॻाल्हि न आहे। हर वक्त हिजाबन में मञूं था त तुंहिंजो हुसन कमाल आहे, पर असांजी बि का हैसियत आहे न। तूं सफ़ा ईअं त असांखे काटी रखी कूद न। हर वक्त हिजाबन में एॾियूं अदाऊं न रख, तूफान उथी पवंदा, कुझु नरम निगाहूं रख। असां शाम तो बिन जॾहिं का गुज़ारी, ऐं उहे अखियूं जेके कंहिं रूह जे रिश्ते सां अटकी वञनि, ऐं उहो भाकुरनि में न हुजे, ऐं उहे अखियूं उन भाकुरनि खां सवाइ कीअं तरसंदियूं। अयूब को जी शायरी जी जेतिरी बि साराह कजे उहो तमामु घणी, ऐं इहे सभु जेका बि तारीफ़ कजे उहा घटि आहे। छो त अयूब कमाल आहे, अयूब सिंध आहे। ऐं अयूब जी शायरी जे अंदरि जेके लफ़्ज़ आहिनि यकीनन माण्हू जो जीअं जोरे था विझनि। मुंहिंजो मशहूरु गीत आहे जेको भाउ बशीर जो ऐं भाउ मिस्री जी संगत जी फरमाइश आहे, उहो तव्हांजी नज़र कयां थो। असां शाम तो बिन जॾहिं का गुज़ारी, भरियो भाकुरनि में तॾहिं बेकरार। असां शाम तो बिन जॾहिं का गुज़ारी, असां शाम तो हर भाकुरनि में तॾहिं बेकरार, हर भाकुरनि में तॾहिं बेकरार। असां शाम तो बिन जॾहिं का गुज़ारी, असां शाम तो बिन जॾहिं का गुज़ारी, हर भाकुरनि